तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। और सुबह के अभी डायरेक्ट, मतलब राइट 5 बजे से, और हमन आज अब करीबन 4 बज के 20 मिनट में ही घर से निकल गए हन और बोरई मेर आ गए हन। और हमन आमा के पेड़ अमरैया में भी आ गए हन। और एदे आमा बिनत हवन। और हमन खूब सारे आमा भी पा गए हन, वो भी पके पके। संगवारी हो, गांव में रहे के फायदा हे कि यहाँ हमन ला कुछ कुछ चीजें है ना, मतलब खुद ब खुद ऑर्गेनिक तरीके से मिल जाथे। उतना खरीदे के, मार्केट जाए के, कष्ट उठाए के, अरे कष्ट तो उठाए में पड़थे गांव में भी, काबर कि खेती वगैरह होथे त, लेकिन बहुत सी चीज में हमन ला एकदम नेचुरल तरीके से चीजें ह मिलथे। जैसे कि ये आम, देखा था कितना सुंदर सुंदर। और सुबह सुबह हमन, आज मोर माइंड ह इसलिए करिस क्योंकि सुबह सुबह पेड़ के पास में जाए से पक्का पक्का आम ह मिल जाही, काबर कि रात के गिरे रथे पक्का पक्का आम मन। त हमन आए हन, आप मन भी देख लेवा, ये दे गिरे गिरे हवय आमा ह। अरे धरात नहीं है एक ठा हाथ में, चीकू आगे भी नहीं, चीकू बेचारा मन मोर पाछू पाछू किंदरत हे। एक ठा हाथ में मोबाइल धरे हंव, अउ एक ठा हाथ में बिन बिन के लाना हे। ए दे, अतेक उसमें पक्का पक्का आम कर डारे। ओ संगवारी हो, ए दे, ए ह कच्चा हे, एक ठा कच्चा हे, ए दे, ए ह मस्त पक्का हे। चीकू नो बेटा। संगवारी हो, फिर मोर हाथ भर गे। नो बेटा, एला फिर से रख के आ जात हूँ कि मैं लेके जहाँ कामा, ये परेशानी है। झगड़ा नहीं हो चीकू, बेला, झगड़ा नहीं हो बेटा, गुड गर्ल, गुड बॉय। उधर झगड़ा होना, इधर झगड़ा नहीं हो। मेरे इधर हर गांव में या फिर दो गांव में, तीन गांव में एक ऐसे आम का बगीचा होता है। वो जो दिख रहा है ना, वो पूरा आम का बगीचा है। और ये भी एक आम है, हम लोग इसी में आए हैं। तो ऐसे आम का बगीचा होता है ना, वहाँ आम के सीजन में बहुत आम खाने के लिए मिलता है। इतने सारा आम पाए, हाँ, पक्का पक्का। अभी भी पेड़ में कितना सारा येलो, पीला पीला कलर के पाक गए है पूरा, बहुत ज्यादा आम है। ए चीकू, नो, मारूंगी, नो। देखो ये कैसे आके बैठ गई झगड़ा होके। ये झगड़ा करता है, यही झगड़ा करती है वैसे। देखो कैसे चली गई फिर, अभी वो गुस्सा करेगा फिर मेरे पास आके बैठ जाएगी। देखो कैसे आके बैठ गई बच्चे के जैसे, सीधी सादी के जैसे। झगड़ा नहीं होना तुम दोनों। अभी इसको कैसे लेके जाएंगे? अभी मैं इसको रखने का कुछ जुगाड़ करती हूँ, फिर यहाँ से निकलते हैं। देखती हूँ क्या जुगाड़ होता है। तो संगवारी हो, कछु जुगाड़ नहीं होइस, हमन आमा ला ओइच कना छोड़ दे हन पेड़ के नीचे मा। अउ देखा हमन कैसे, अरे कांटा के तार हे, हमन ये वाले बुलकना है। चीकू मन तो बुलक गिन, अभी मैं मतलब बुलकिया है गड्ढा वाले। चीकू, नो बेटा, रुक जा। तो संगवारी हो, मैं भी निकल गए हैं ये वाले। अउ हमन जात हन, ये आसपास म जेमन ईंटा बनाथे, जुग्गी हे, ओमन तो अभी ईंटा के टाइम चल दिस, त अपन अपन घर चल दे हैं। लेकिन पता करना है, कोई कवर वगैरह मिलही त लेके आबो। चीकू मन देखा, अगुवाए चलथे मन। त मिलत हे कि नहीं, देखना पड़ही। तहाँ लेके जाके फिर आम ला लेके आए बर पड़ही। मैं कवर अगर ले आए रहते त दिक्कत नहीं हो रहती। मैं का सोचे, तीन चार ठा आम मिलही, वो है तो कैरी करे बर कोई दिक्कत नहीं, इचकती मैं खा के चल देते। लेकिन थोड़ा ज़्यादा आम मिल गए है, त वो भी फ्रेश, जो कि पेड़ से जस्ट रात में ही गिरे है, त लेके जाना पड़ही। मन तो एकदम फास्ट हे, चघ गिन हे। अब यहाँ से कवर वगैरह मिले के उम्मीद। चीकू, बेला। ए, आवा रे। नहीं जाएंगे इधर, इधर जाएंगे पीछे साइड। फिर से उसी रास्ते से नीचे उस घर के साइड जाएंगे। ईंटा बनाथे ते मन के घर हे। बेला, कम। चीकू, बेला। ये छोटे से पन्नी मिलिस यार, एमा का होही? कछु नहीं होय। चीकू, कम। पन्नी मिलिस हे तो कछु काम के नहीं है। कोई बड़े पन्नी मिले रहतिस तो। ये पन्नी, ये क्या है? इसमें खाद है, ये लेना चाहिए क्या? बहुत ही गंदा है वैसे। चीकू, नो बेटा, खाद है ये। कम, कोई दूसरा पन्नी वो घर में मिल जाए तो, नहीं तो इससे काम चलाऊंगी। इसको उल्टा कर लूंगी क्योंकि अंदर में खाद रखा था। ये घर में जा रहे हैं हम, इसके जस्ट नीचे नदी है। और एक पन्नी मिला, बहुत ही बेकार बेकार पन्नी है। यहाँ पे बेर सुखा के रखे हैं, देखो बेर नहीं, तेंदू है यार। कुछ कुत्ता उत्ता थोड़ी आए हे तहाँ, चाबी, भागे नहीं सकबो तहाँ। ये देख, ठो पन्नी पाए, सब बेकार बेकार पन्नी है, लेकिन चल कम से कम मिल तो गए, चॉइस खराब ही सही, चार पांच ठा मिल गए। अब एमा के जे अच्छा रही, ओमा रख लहा। अब वैसे भी वो खाद वाला पन्नी हर हे, एमा के कोई मा रख लहा, तो वो खाद वाला पन्नी मा डाल दहा। देखा, जुगाड़ करे से, ढूंढे से, मतलब, जो करना है, ओकर लिए कछु नहीं है, लेकिन वो काम करे के लिए निकल जाए से हो जाथे कुछ ना कुछ जुगाड़। पन्नी मन ला लेके हमन जात हन, हमन के आम के पेड़ दई, आम के पेड़ मा जात हन संगवारी हो, चीकू, बेला अउ मैं। अब आम लाए मा, अब फिर इस रास्ते से वापस जाया जाए। चला रे, चला भावा, मैं जहाँ हूँ। मोर कपड़ा फंसी झने म संगवारी हो। निकले हैं। नया टॉप है मोर। ये व्हाइट कलर के कपड़ा में भी मैं लेके जा सकत रहे, लेकिन मोर ड्रेस नया है और पूरा दाग हो जाए। चीकू, नो! क्या बदमाशी है चीकू, नो! कम। आ गेन हमन के आम के पेड़ के पास म। एदे हमन के आम ह हवय। देखा संगवारी हो, दिखा थे आमा मन। पक्का पक्का आमा ए थाही म ज्यादा हवय। लाऊ थोड़ी गिरे, नहीं गिरे होही। ते जल्दी कहाँ गिरही? ते पन्नी म रखे हैं। त एदे एक ठो आमा गिरिस हे, ओदे चीकू जात हे। त एदे एक कवर म आ गिस हे, ऐसे। अउ ओला एमा डाल के हाथ म पकड़ लहा, काबर के ओमा हाथ पकड़े के नहीं है। अउ एक ठो गिरिस हे, तेला भी चीकू ले आनिस हे कना चाप के। चीकू बेटू, ले आया तू, दे, दे मेरे को देना दे। तू खाएगा, तू ही खा ले फिर। एक ठो गिरे हे, ये लेकिन सही नहीं है, कड़ा है। एको ठो देख लेथा मैं, अउ गिरे वा होही त, काबर कि अभी हमन कना रखे के हावय, लेकिन यह कच्चा है। अब बस शायद अब जतना मिलिस ओतना बहुत है। अउ अब गिरही तेहा, तेला अउ आने मन कोई कोई आहे, ते मन के लिए भी तो छोड़ना चाहिए ना। ये कितना सुंदर है आमा, मस्त एकदम। चला जाएंगे अब चीकू बेला। बेला आनो बेटा। जिंजर गार्लिक पेस्ट है, जिस कवर को लेके आए हम, उसमें था ये, वहाँ पे काम करने वालों का। हम लोग चलते हैं अब। ऐसे मैंने, देखो, हो गया ना जुगाड़ कितना अच्छे से। चलो जाएंगे, चलो। अरे, ये तो भूल गई डंडा। किधर है हमारा डंडा? ये तो मेन है, पकड़ना पड़ेगा। देखो चिकू कैसे खेल रहा है। चलो चलो, जाएंगे चिकू, वहाँ रेत में खेलना, वहाँ कुछ देर बैठेंगे, फिर वापस घर जाएंगे। आजा चिकू, चिकू कम बेटा, गुड बॉय। डंडा, चिकू, बेला और मैं, और ये रास्ता में फिर से निकलना पड़ेगा। चिकू आराम से बेटा, निकल गया। तुम लोग किधर हो? चलो अब। आज चिकू बेला मन भी आज ओती आमा कती गे हन ना, त थोड़ा एक्स्ट्रा हो गे मन के भी घूमना फिरना, अउ मोर भी, त मन थक गे, देखा आके बैठ गे। अउ कुछ दिन रेस्ट कर लेबो, तहाँ फिर इसी रास्ते से वापस जाबो। ए कती हमन के घर हे, ए कती अमरैया रहिस, ओई कती गे रहेन। अब ए दे घर दिखत हे, ए दे, ए दे, ए दे, ई कती पन्नी लेहे गे रहेन हमन। अब ए कना आके बैठे हन, अउ डेली ई कती आथन। ए दे अमरैया में झूला लगे हे, ते झूला झूलथन एको एको दिन। ए कना चिकू मन रेत म खेलथे, चिकू बेला मन। अउ लड़की आथे दू तीन झन, ओमन चले गिन आज, जल्दी चले गिन। त अभी हमन थोड़ा से रेस्ट करबो संगवारी हो। ए कना, ए रेत म कतना अच्छा हे, देखा हे घास ह, ए कुछ झाड़ी हे, पौधा वाला झाड़ी, अउ बहुत ही ठंडा लगत हे ए कना। रेत बहुत ज़्यादा ठंडा हे। ए कना ईंटा बनथे। नंदी ला तो मैं बहुत बार दिखाए हँव आप मन ला, लेकिन नंदी के अंदर म जाके नहीं दिखाए संगवारी हो। एको दिन जाके दिखाहूँ आप मन ला नंदी के अंदर म। जब मैं पढ़त रहें ना, त नंदी के ओ पार सल्ली गाँव हे, तिहें सल्ली गाँव म मैं पढ़त रहें। अउ बरसात घानी आवय ना, त हॉस्टल म रहत रहेन मैं अउ मोर सिस्टर करके। एको एको घ मन नी करे हॉस्टल म ज़्यादा दिन होवय, त परेशान हो जावन। त हमन कइसे करन, छुट्टी होवय ना स्कूल के, त बस्ता वाला धरे रहन अउ नंदी ह पूरा जात रहे, अउ नंदी म, मतलब बड़े नंदी ए, अउ पानी ह बहुत ज़्यादा रहय, अत्ते छाती भर के रहय, अउ हमन पूरा तउरत तउरत डहाक देवन, अउ ओतको म बस्ता वाला धरे रहन है, अउ हाथ म अइसे करके, काबर कि गाँव म रथे ते मन इजी से कर सकथे, काबर कि ओमन ला गाँव के मन ओही सब म पलत बढ़त रथे, त ओतना दिक्कत नइ आवय। त हमन बस्ता ल ऊपर हाथ म रखे रखे ओत्ते पानी ल हमन क्रॉस कर देवन। अउ एको एको घन ज़्यादा रहय ना, त कोई रहय, ते मन ला डहकाए बर कहन, त बेचारे मन डहका देवय। इसने इसने आजकल ओ समय म ना ये सब बहुत मुश्किल लगय अउ मुसीबत लगय, लेकिन आज ओही सब ला सोचथन त कतना दिल ला सुकून मिलथे। बहुत ही अच्छा लगथे, कतना अच्छा एक्सपीरियंस हे कके। आजकल भी वो सब होथे, लेकिन आजकल अभी थोड़ा डोंगा चलत हे शायद, ए कना, अउ पुल भी बन गे हे थोड़ा आगे साइड म। अउ आज भी होथे वैसे, काबर कि गाँव में नंदी वंदी रथे त क्रॉस वगैरह करे बर बहुत झन मन तउरत तउरत डहाक जथे, जेहा बहुत अच्छा एक्सपीरियंस रथे। त संगवारी हो, अभी थोड़ा रखत हन, नेक्स्ट शॉट म मिलिहा फिर। तब तक हमन थोड़ा ए कना ला चिकू बेला मन संग एंजॉय करत हन रेत म। हमन निकल गे हन संगवारी हो घर के रास्ता म, अउ चिकू ह ए कना घास म बहुत ज़्यादा खेलथे, चिकू बेला मन। ऐसे ही कूद कूद के मने घास म खेलथे। हमन रास्ता म भी आ गे हन, अभी कुछ देर म घर पहुंच जाबो। त आप मन ला मैं घर पहुंच के मिलत हूँ संगवारी हो। चिकू बेला मन भी आ गिस। और आज धूप भी आ गे हे संगवारी हो, अभी सूरज निकल गिस हे, बहुत लेट हो गिस हे। ए कना घला आमा पेड़ हे, दू ठा, जाके देखा काय गिरे होही त चला जाए, काबर कि टाइम तो हो गे हे अउ पकड़े के भी हे कवर, त ए आम के पास भी चला जाए। अभी गिरे हे, उस लागत हे संगवारी हो, ए दे दू तीन ठा दिख गे मोला, ए दे, ए दे, ए दे, अउ वो दे, त बिना जाए। पांच ठा पाए हों देव। अभी संगवारी हो, थोड़ा बहुत हमन के कवर ह खाली रहिस हे ना, तेहू ह अबे दे भर गे। हाँ, अब हो गे छः-सात ठा पाए बस। ऊपर में जाके देखें। ए पारे दे एक ठा गिरे हे संगवारी हो, ए पेड़ के बीच में। ए पार के ला बिने हन। एह बड़े जनिक मेड़ ए, कांटा रुंधाए हे। ए पार में भी गिरे हे, लेकिन वो पार में नहीं जावां, काबर कि क्रॉस करत नहीं बने मोला, गिर गुरा जहाँ। अउ जतना पाए हन ओते बहुत ए। अब बस अब अत्ता लेके निकलत हन। मोर चिकू बेटा थक गिसे, बेला भी थक गे होही। तो संगवारी हो, अपन झोला उठाया जाए अउ चला जाए। मोर कवर ह तो पूरा भर गिस। ये देखा था मोर डंडा, डंडा इसलिए रखथा संगवारी हो, काबर कि गांव के गली के जो कुत्ता रथे ना, ओमन भी एती एती एक एक बार फिरथे, अउ ओमन एक एक घा चार ठा पांच ठा रथे। अउ चिकू बेला मन ला देखथे ना, त एमन कना बहुत ही ओमन एग्रेसिव हो जाथे अउ भौंक के आ जाथे काटे के लिए। त मैं डंडा पकड़े रथा, त ओमन ला भगाथा, त भागथे। त चिकू बेला के सेफ्टी के लिए डंडा पकड़े बर लागथे मोला। अब एहू आमा के रुख के आमा ला बिन डारेन, ये दे, अउ निकलत हन संगवारी हो, घर जाके मिलत हन आप मन ला नेक्स्ट शॉट में। हाय, अभी घर पहुँचे हन संगवारी हो। अउ आमा ला रख दे हन, चिकू बेला मन ए दे भूंकत हे कोला कति जाके, दिखत हे। कुकुर बंधाए बंधाए कूद दिस, एक ठा आने कुकुर आए रहिस हे त बेला ह ज्यादा भूंकथे। त घर आ गे हवन अउ अभी थोड़ा रेस्ट करके घर के झाड़ू पोछा जो भी काम है किया जाए। त आज के आम वाला मॉर्निंग व्लॉग जो वीडियो है, एला यहीं पे मैं समाप्त करत हूँ। फिर आप मन ला आने वीडियो में मिलिहा, तब तक के लिए संगवारी हो बाय। वीडियो ला लाइक कमेंट जरूर करिहा, ठीक है। बोल दूंगी, आ जाओ कम। ये नहीं। ये खाट के नीचे में देखो कैसे आराम कर रही है। अभी उधर को पूरा ये बीस दी, रेत को बिखरा दी। अभी आराम से बेचारी बैठी है महारानी हमारी। परी, ए परी, बेला परी, सुंदरी है तू, परी बेटा।